आए दीदी लो, कैसे ही दर्द भरा एगो शिष्या कहतड़ी शिव जी से, हे शिव जी हमरो विनती सुन ली। तो कैसे इतना अच्छा भाव से जवाब देतनी, सुनी लो, पूरा जरूर सुनम लो। हर हर महादेव, मैया भवानी की, हमारे सनातन धर्म की सभी देवी देवता को चरणों में प्रणाम बा, सभी गुरु भाई बहनों के चरणों में प्रणाम बा। हमारा प्रणाम स्वीकार करी लो और जौन गलती हुई माफ़ करी लो। पूरा जरूर सुनम लो दीदी, बीच में मत छोड़म लो, हम के सपोर्ट करी लो। गुरु के मंदिरवा में 4 गो कोठरिया, गुरु के मंदिरवा में 4 गो कोठरिया। ए गुरुजी एगो हमारो के दिहती, ए गुरुजी एगो हमारो के दिहती, ए गुरुजी। कैसे शिष्या मांगा तरी गुरुजी की मंदिर में जाके, गुरु के मंदिरवा में 4 गो कोठरिया। ए गुरुजी एगो हमारो के दिहती, ए गुरुजी एगो हमारो के दिहती, ए गुरुजी। तो गुरुजी कैसे कहतनी, पहिला कोठरिया कार्तिक गणेश के दिहानी, ए शिष्या पहिला कोठरिया हम कार्तिक गणेश के दिहानी, ए शिष्या कार्तिक गणेश के दिहानी हो, कार्तिक गणेश के दिहानी। बुद्धि ज्ञान देवे के संगतिया, ए शिष्या भाई भाई के कमैया, ए शिष्या बुद्धि ज्ञान देवे के समैया, ए शिष्या भाई भाई के कमैया, ए शिष्या। गुरु के मंदिरवा में 4 गो कोठरिया, ए गुरुजी ए गुरुजी एगो हमारो के दिहती, ए गुरुजी गुरु के मंदिरवा में 4 गो कोठरिया, ए गुरुजी ए गुरुजी एगो हमारो के दिहती, ए गुरुजी। दूसरा कोठरिया हम नंद जी के दिहानी, ए शिष्या दूसरा कोठरिया हम नंद जी के दिहानी, ए शिष्या नंदी जी के दिहानी हो, नंदी जी के दिहानी, ए शिष्या कामना पूरा करे के संगतिया, ए शिष्या कामना पूरा करे के संगतिया, ए शिष्या। गुरु के मंदिरवा में 4 गो कोठरिया, ए गुरुजी एगो हमारो के दिहती, ए गुरुजी गुरु के मंदिरवा में 4 गो कोठरिया, ए गुरुजी
एगो हमारो के दिहती ए गुरुजी, एगो हमारो के दिहती ए गुरुजी। तीसरा कोठरिया हरिंदर भैया लीलम दीदी के दिहानी ए शिशिया। तीसरा कोठरिया हरिंदर साहेब लीलम बहिना के दिहानी ए शिशिया। चर्चा बाटे के संगतिया ए शिशिया, चर्चा बाटे के संगतिया ए शिशिया। गुरु के मंदिरा में 4 गो कोठरिया ए गुरुजी, एगो हमारो के दिहती ए गुरुजी। गुरु के मंदिरा में 4 गो कोठरिया ए गुरुजी, एगो हमारो के दिहती ए गुरुजी, एगो हमारो के दिहती ए गुरुजी, एगो हमारो के दिहती ए गुरुजी। अब सुनी लो का कहले बनी चौथा की बेर। चौथा कोठरिया शिशिया गौरा के दिहानी, चौथा कोठरिया शिशिया गौरा के दिहानी, गौरा के दिहानी हो अपना के लिहानी, गौरा के दिहानी हो अपना के लिहानी। सुहाग बढ़ावे के संगतिया ए शिशिया, सुख देवे के संगतिया ए शिशिया, सुहाग बढ़ावे के संगतिया ए शिशिया। गुरु के मंदिरवा में 4 गो कोठरिया ए गुरुजी, एगो हमारो के दिहती ए गुरुजी। गुरु के मंदिरवा में 4 गो कोठरिया ए गुरुजी, एगो हमारो के दिहती ए गुरुजी, एगो हमारो के दिहती